हिते अवां सां ॿी अहम ख़बर शेयर कर रहे हैं। कराची एयरपोर्ट ॿाहिरां धमाको, पाक चीन दोस्ती ते हमलो आहे, परॾेही खाते पारां इहो ॼाणायो वियो आहे। चीनी इंजीनियर्स ते दहशतगर्द हमले जी सख्त मज़म्मत करूं था। मुमताज़ ज़हरा बलोच जो चवणु आहे, मुतासिर ख़ानदाननि चीनी शहरनि ऐं पाकिस्तानियुनि लाइ ताज़ियत ऐं हमदर्दी जो इज़हार करियूं था। बुज़दिलाणे हमले में मुलविस दहशतगर्दनि खे इंसाफ़ जे कटहरे में आंदो वेंदो। जवाबदारनि ऐं उन्हनि जे सहूलतकारनि खे पकड़ण में का कसर न छॾींदासीं। तव्हांखे ॿुधाईंदा हलूं, कराची एयरपोर्ट ॿाहिरां धमाको, पाक चीन दोस्ती ते हमलो आहे, परॾेही खाते जी तर्जुमान जो इहो चवणु आहे। चीनी इंजीनियर्स ते दहशतगर्द हमले जी सख़्त मज़म्मत करियूं था। मुतासिर ख़ानदाननि चीनी शहरनि ऐं पाकिस्तान लाइ ताज़ियत ऐं हमदर्दी जो इज़हार करियूं था। बुज़दिलाणी हमले में मुलविस दहशतगर्दनि खे इंसाफ़ जे कटहरे में आंदो वेंदो। कराची में ख़बर आहे जिते एयरपोर्ट ॿाहिरां धमाको, पाक चीन दोस्ती ते हमलो आहे, परॾेही खाते पारां ॼाणायो वियो आहे। चीनी इंजीनियर्स ते दहशतगर्द हमले जी सख़्त मज़म्मत कयूं था। मुमताज़ ज़हरा बलोच जो इहो चवणु आहे।